Hello guys, welcome to our vlog channel. और आज जैसे कि 27 सितंबर है और आज भारत बंद है। भारत बंद है, तो आज पापा की ड्यूटी लगी थी। तो सुबह पापा 3 बजे गए थे ड्यूटी पे, मतलब उठे थे 3 बजे और 3 बजे ही निकल गए थे, मतलब उठते ही निकल गए थे। 15-20 मिनट दाऊं लगी होंगी। मैंने पांच पराठे बना के भी दिए उसते। सुबह सब्जी तो बना नहीं पाई, तो पांच पराठे दिए। मखा खाणा मिला ना मिला, पुलिस वाला कैसा ही काम है। और मतलब मॉर्निंग में इतनी जल्दी उठ के गए थे और अभी टाइम हो रहा है, कितना टाइम हो रहा है मम्मी? 6 बजने वाले हैं। अभी 6 बजने वाले हैं। 6 बज गए होंगे। 6 बज गए होंगे और अभी पापा की कॉल आई कि अब मेरी ड्यूटी ख़त्म हो गई, मैं आ रहा हूँ घर पे। तो मैंने सोचा एक व्लॉग बना लूँ और पापा भी आ जाएंगे घर पे। तो पापा घर का सामान भी लेके आएंगे, देखते हैं पापा क्या क्या लेके आएंगे। और आप बने रहें हमारे साथ। अभी पापा को टाइम लग रहा है आने में और पापा अभी तक आए नहीं हैं। तो मैं आपको जो हमने पिछली वीडियो में वो बनाया था ना चूल्हा, वो दिखा दूँ। हमने उस पर रोटी भी बना ली, ये देखो। और आज मैंने कपड़े धोए थे थोड़े से। ये वो देखो। और अभी पापा आ गए, बिल्कुल मैंने अभी वो वाली वीडियो शूट करी तो पापा आ भी गए। और बाहर अभी गाड़ी, वो आ गई गाड़ी। बड़ी कसूती छोरी, पाँ पर चढ़ जाती है बे। डर नहीं लगता इसमें। पापा नमस्ते। अरे पसीने इसके हैं, कितने आ रहे। प्रियांशी ने ठवा दो। चल प्रियांशी, सर पे ठा। ठा, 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 ठा ले। सर कर ले, सर। सर कर। सर पर धरवा ले। हाँ, हाँ, सही है, सही है। सही है। धरवा ले, धरवा ले। लिकड़ ले, भाज ले, पड़ लिया ये। ऊपर पड़ जाएगा, दब जाएगा नीचे। हटा ले पंछी। गाड़ी की सीट पे भी मिट्टी मिट्टी होगी। ये भी ना केर लाऊंगी। पापा बहुत सारे आलू ले आए हैं और मने ऐसा लगा है इब कई सारे दिन हमने आलू आलू खाने पड़ेंगे। है ना मम्मी? आलू तो निधि की फेवरेट डिश है। बाकी मन्ने पसंद है आलू और घिया तोरी तो बढ़िया आलू है, आलू ही खा सका। और मन्ने दिखा है पापा एप्पल भी लेकर आ रहे हैं, वे भी मन्ने बहुत पसंद है। नून की बात ना खुली। और प्याज वगैरह भी खत्म हो रहे थे, सब कुछ खत्म होया पड़ा था घर का। हाँ, सब्जी, सारी सब्जी। सब्जी खत्म हो जावे है यार, गली में भी कोई ना आता इब तो। आज भारत बंद था, इसलिए भी ना आए, कल बाहर जा रहे थे। हाँ, हम कल बाहर जा रहे थे, आपने देखा होगा हमारा व्लॉग। हम पार्टी में जा रहे थे, तो फिर वहाँ तो आते वक्त भी बहुत देर हो गई, तो सब कुछ बंद था जब भी, तभी भी हम सब्जी ना ले पाए थे। तो ये पापा की ड्यूटी लाग रही थी, तो ये पापा आते वक्त लेके आए हैं। देख। अरे, ये क्या है? उसमें घाल रहा है, जणु तो बाग में तो तोड़ के ले आया किसी के। आंवले हैं ये, पता कि देख कितने छोटे छोटे हैं। आंवले का मुरब्बा लेके आते। आंवले का रस पीने तो है ना, फैट कम हो जाया करे। हाँ, कोलेस्ट्रॉल बढ़ रहा है ना, जैसे जेंट्स हम ज्यादातर कोलेस्ट्रॉल बढ़ा पावे है, तो आंवले का रस पी ले सुबह। पापा ने बहुत पी रखा है, मेरे ते भी दिया करते पापा। सर्दियां में कोलेस्ट्रॉल ज्यादा बढ़ गया था आपके पापा का, तो उस डॉक्टर ने बताया था भाई, बाहर की दवाई खाण ते तो बढ़िया अपना घर आंवले का रस पी ले रोज। मोटा होता है एक और छोटा होता है दो आंवला का रस। ये तो छोटे छोटे हैं। ये छोटे छोटे हैं, ये दो तो, दो या तीन भी चल जाएंगे, ज्यादा छोटे हैं ये। कदी घणा खट्टा होया करे रस। पपीता भी पापा ही खाया करे। अरे उसमें परने में डाल रहे हैं। परने में डाल रहे हैं। थैली में ले रहे, ये एप्पल है। यो आंवला कित ते ले आए हो? जो बाग में ते ले आए हो, तोड़ के देखी, छोटा छोटा है। यो उड़े जो जहाँ ड्यूटी जा रहा था, वहाँ पेड़ थे, बहुत ज़्यादा पेड़ है वहाँ लाइन में, उस पर तोड़ के ले आए। पेड़ पे थे? बिल्कुल, अच्छा। ताजे आंवले हैं। मैं तो ये कह रही थी, ये तो सच्ची पेड़ पे तोड़ के ले रहे हैं। बिल्कुल ताजे आंवले हैं, मैं अपने हाथ से तोड़ के ले आया हूँ। और इसका सुबह मैं जूस निकाल लिया करूँ, कुछ निधि भी पिया करे, कुछ मैं भी पिया करूँ। कोलेस्ट्रॉल बढ़ रहा हो ना ज़्यादा। हाँ। एक बोला ना तो एक का बोलना चाहिए। हो जाएगा ना जब दूसरे में बोलना। बाट देखे जांगे चुप होने की। ये लड़ाई होगी। और क्या है, बात में लड़ाई नहीं होया करे, बस नुए होया करे कि मैं बोलूँ था तो वो क्यों अब बोलण लाग गई। बताइयो, जब एक बोलो तो एक ने चुप हो जाना चाहिए ना, जब तो आप क्लियर सुन पाओगे ना। अब फिर नु कहोगा पाछे ते मैं बोली, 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 इसकी बाट देखे जाऊंगी बोलने की। ले। उसके बाद। मुझे चलेगा। इसमें प्रॉब्लम भी है। थोड़े लिया थे, मेरे ले रहे। निधि की मम्मी बना के हमारी खातिर सुबह। सर्दियां में ही खाली पेट आंवला लेंगे, और एक मोटा हो तो दो हो जावे, और ज़्यादा मोटा हो तो एक, ना तो ये छोटे हैं जो कर ये दो, तीन तक होंगे ना, चार भी हो जाएंगे, ज़्यादा छोटे हैं। तीन या चार होंगे, या दो आदमी के लिए आठ हो जाएंगे। हाँ। तो इनका जूस बना कर सुबह खाली पेट, बिल्कुल उठते ही पानी भी नहीं पिया करते। हाँ, इसका बीज निकाल के इसका गुद्दे का रस निकाल लेवे, फिर इसने मिक्सी में, इसको यूज करने के बाद 1 घंटा कुछ भी नहीं खाना पीना होता। हाँ। जो इसका काम वो करता है, फिर उसके बाद आप लिक्विड कुछ भी लो 1 घंटे के बाद, और सारी शरीर की बीमारियां दूर करे है। शरीर कमजोरी भी, शरीर की फैट ने भी, कोलेस्ट्रॉल ने भी, मैडम बता रही थी। हाँ। तो मैं थोड़ा दुखी हो रहा था, ड्यूटी से आया हूँ, थोड़ा बहुत जल्दी निकला था आज मैं। अर्जुन की छाल और ये आंवला पिया था इन्हें सुबह, 2 महीने लगातार पिया, इसका कोलेस्ट्रॉल बिल्कुल नॉर्मल हो गया। सिर्फ देसी चीज़ां तै, घर की दवाइयां तै, कोई दवाई, कोई कुछ नहीं। तुम भी यूज करियो, जिस जिस घर गई है, अपने मम्मी पापा ने बताइयो, अपने भाण भाइयों ने दिखाइयो, भाई ये काम की चीज़ है, इसलिए आपको बताया है। और ये बिल्कुल नेचुरल, ताजे तोड़ के लिया हूँ, बिल्कुल बहुत ही ना इस पर कोई स्प्रे है। ये बहुत सारे पेड़ लग रहे हैं हमारे वहाँ ड्यूटी स्थान पे, बहुत सारे पेड़। कि पुलिस लाइन में? जी। भाई निशांत स्टेडियम में जा रहा था और अब भी एक्सरसाइज चल रही है। देखो, कैमरा के सामने बहुत कम कोशिश करे आण की, वो अपनी हाइट खातर मंदा पड़ा है। भाई निशांत देखो, अब मेहनत करण लाग रहा है और वीडियो में बहुत कम ही देखण मिले है। लास्ट में आया है वो, खाने का टाइम हो गया, अभी मंडा पड़ा है। ये रोटी चूल्हे की खाओगा, नहा धो के खाओगा ही। और ये देखो, जो हमने दिखाया था चूल्हा, उसकी रोटी भी चालू हो गई है, मैडम बनाने लग रही है। और निधि वेटिंग में है। निधि, ये देखो, छोरी घी भी घणा खावा है। बस लागता है कोनी, खाऊं तो मैं बहुत हूँ।